तारा खाती आज कहत नहीं अतना कान में तारा से बतियानी हम प्रोग्राम के बारे में लोग तो यह कही कि कुछ गलत बात हुई। अच्छा वो कोई दिक्कत नहीं इतना दुनिया हो निमनो बतियाइबो तो गलत लोग सोची प्रियंका को भागल बड़ी ज्यादा भाग जा सिल्का के हम गार्जियन मानी ले बाकी एगो दुख बा प्रियंका जी का दुख बा बताई पूछी का दुख बा बताई एही बात के दुख बा भारी तारा ना जननी है तारा पर कुछ निमन आशीर्वाद मिली तो हमारा के मांग के दे दियो देखो प्रियंका के गोतनी है अगर कोनो ऐसे जरूर सफलता मिली तो हमारो को कुछ बांट दी जैसे कि हम सबका के ना दिले बाकी रौरा सब हमारे गार्जियन है हम कलाकार के मानी ले का जाने कहीं यूट्यूब वाला बदनाम कोइले बड़े कि रेल देता रे तो ठेल देता रे जा अच्छा करे दो हमारा अपना केहू साथ दी रे केहू के भाई हो लोग चढ़े के जाए बिजनेस में निकल लो हम जा एही बात के दुख बा भारी तनी होने रह के सुनो अरे हमसे को तरीका टेलू अरे दोसरा के जॉब बाटेलू दोसरा के जॉब बाटेलू तो हमारा के काहे डाटेलू दोसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू दोसरा के जॉब एही बात के जय हो हमार दिग्गज संगीत कंपनी ऐसन हो कि हमार बारात मालिक खुश हो जाइए सूरज की मालिका हम पैसे में सधा दे सही कहाँ तना पोस्टर लागल है केहू लौकता एक और मतलब जानी यो सब बड़े हैं हम आज भी छोटे हैं आ छोटे रहल चाहत नहीं सही बात जतने छोट बन के रहो उतने लंबा हो सही बात ना तो जीवन है दीपक भैया तू देखो हम देखो हाँ जी अरे दोसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू यही बात के अरे तू हाँ बधारी तोहरो से दुखी बनी टिंकू भैया हंसत नहीं कर यही बात के अरे तू खूब भारी हमसे को तरीका टेलू दूसरा के जॉब बाटेलू अरे दूसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू भाई हो दूसरा के जॉब बाटेलू हमारा के काहे डाटेलू लेट होई तो मत कही आगे बढ़ाओ तर तू ही सही बात गलती नहीं मुझे क्योंकि धनबाद जानी है यही है दिले में लड़का को हता घुमाओ है ने तहर कतना बड़ाई करिए प्रियंका रीतिका हम मैडम के का नाम शिवानी के चिन्हनी है बहुत बड़ा है उनका सुहानी ना हो रेखा हो नेहा आहा कतना बड़ाई करी तारे के मननी है तो कुछ देले बनी बाकी देखी हम करोड़ों रुपए आई तो 200 लाख दी सही तू मन दे व्यक्ति तरह दे दे हाँ जी बड़ाई में देखो देहाती लड़का कहता का कहता भइल बाड़ू मिल भइल बाड़ू मिल
बाकी हमारा के फालतू जानता रू तो कीट कर जना हमारा के कहता रू इडियट पगलेट हो हमारा के कहता रू इडियट पगलेट हो का हम करो से बाउर बनिए प्रियंका बोलो बोलो तारे के बलिया में देखले बनी घूमत हाँ जी ओजे कदम चौराहा पर तहरा के देखनी एक दिन हम हमें गुदारी बाजार में देखल रहेंगे कार में कुकुर कोरा में लेके कार में कुकुर कोरा में लेके कार में कुकुर कोरा में लेके अरे वो कर के जो बच्चा टेलू हम तहरा कुकुरों से बाउर बनी अरे दोसरा के जो बाटेलू हमारा के काहे डाटेलू दोसरा के जो बाटेलू अगर केहू प्रोग्राम निकाले छोटे मामा हाँ जी भाई सर था करते भाई अपनो आदमी होके दू फट फेंक दी हम समझ ले प्रोग्राम से खेला वाला ना जाना तनी के केहू नौकरियों में ना पूछी आई अपने आदमी जो हुआ तो फट फेंक दी समझ ले दोसरा के जॉब हमरा के काहे डाटेलू दोसरा के जॉब एगो लय बजाओ ना छछवा कौन हम बताई तारा लय के कमी बा अरे दोसरा के जॉब सुनला है इनका बारे में कि ना एकरा बारे में प्रियंका के बारे में अरे कितना ही खाए प्रियंका के नाम काहे लेता नहीं आज के मंच के टंच हीरोइन की है भैया सोनू भैया के हमारा छोट भैया के नहीं खया दिन के बारे में रौरा सब इतना हमारा विजय भैया तीन तीन को भाई बकुआरे में अरे दार्जिलिंग में सावन कटलू दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो गोवा में कुंवार कटवलू कार्तिक में भोपाल हो दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो आ गोवा में कुंवार कटवलू कार्तिक में भोपाल हो कि दुबई अरब से फोन आवत बा सुना देता नहीं दुबई अरब से फोन आवत बा अरे ओही जे वो जन ठाटेलू दोसरा के जब बाटेलू अरे दोसरा के जब बाटेलू हमरा के काहे डाटेलू और बा कतर घूमले बड़ा लोग ई कतरे के रिटायर होई कतर के पतर ही है कतर से एडवांस उठवलू मस्कट भेजे भाड़ा हो कतर से एडवांस उठवलू मस्कट भेजे भाड़ा हो काहे बढ़ावत बारू गोरी गोलू के पहाड़ा हो कि अत बूढ़े हो शिकारी जी के धरा शिकारी धरा अत बूढ़े हो शिकारी संगे अरे एक में चोदर साटेलू आंख वाली
दूसरा प्रियंका दूसरा के जो बाटेलू चलो हमारा के काहे डाटेलू दूसरा के एगो फगुआ हम गौले बनी सुना दी शिवानी हमर बिया।